मोर विवाह हो गए हे अउ शादी के पता नहीं है संगवारी हो, ऐसे। अच्छा करे यार, याद दिला देस, मोर कम से कम 1 लाख रुपया वापिस आ जाही। जोहार संगवारी हो, राम राम। मैं सीएम मानिकपुरी, आप मन देखत हो सीएम ब्लॉग। संगवारी हो, आज हमर साथ में है मशहूर छत्तीसगढ़ी कॉमेडी किंग नीलेश बंजारे जी। त हमर साथ में हवे, देख सकत हो, जेखर वीडियो ला यूट्यूब में, इंस्टाग्राम पे काफ़ी एखर सब्सक्राइबर है, फॉलोअर है, और जेखर वीडियो ला देश विदेश तक के एखर वीडियो ला देखथे लोगन मन ह। त नीलेश भाई, आप मन के हमर चैनल में स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भाई कि आप मन मोला अपन चैनल में लेके आए हो। मोला तो मोर बाप अपन घर में नहीं लेगे, लेकिन ते अपन आपके चैनल में मोला दिखावत हस, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और मैं बोलना चाहता हूँ, मोला बहुत खुशी होइसे, मोला खुदे पता नहीं रहिस कि मोर वीडियो विदेश में चलथे करके। अब मैं विदेश में जाहूँ, लंदन में जाहूँ और मस्त ना फैन बेस हवय त सेटिंग वेटिंग करके आहूँ यार, ऐसे नहीं कहा भाई। संगवारी हो, जैसे कि नीलेश भाई अपन कॉमेडी से लोगन मन ला हंसाथे, गुदगुदाथे, और ओखर लाखों फैन में से एक हमू ओखर फैन हरन भाई के। एक भाई के सब्बो जम्मो जतना भी वीडियो है, सब ला हम देखथन। नीलेश भाई, आप मन के कॉमेडी के शुरुआत, मतलब यूट्यूब के शुरुआत कब से शुरुआत करे हो आप? शुरुआत होए हे 2017 से होए हे संगवारी हो, लगभग आज 6-7 साल हो गिस होही। 17 पढ़ाई करत करत मतलब चालू कर दे रहे हो का? हाँ, कॉलेज में रहे हूँ। नहीं, पढ़ाई करत करत नहीं, जस्ट कॉलेज ड्रॉप आउट करे हूँ, फिर स्टार्ट करे हूँ। एकरे लिए कॉलेज ड्रॉप आउट करे हूँ। मैं यहाँ बीबीए करत रहे हूँ दुर्गा कॉलेज से। ओकर बाद सोचूँ कि हाँ, यूट्यूब बनाने करके, फिर मैं एक महीना ही कॉलेज गए हूँ और फीस वगैरह पटा डरे हूँ, भारी नुकसान होइस हवय। अब जाहूँ मैं यहाँ लाए बर, अब अच्छा करे यार, याद दिला देस, मोर कम से कम 1 लाख रुपया वापिस आ जाही। जी, जी। नीलेश भाई, हमर बहुत सारा संगवारी मन एक कमेंट करथे कि, और ये जानना चाहत हे कि नीलेश भाई के गांव कौन से, रहथे कहाँ वो, तेला बताओ दर्शक। मैं ह रायपुर विधानसभा के जस्ट 4 किलोमीटर आगे दोंदे खुर्द में रहिथंव, जे ह बलौदा बाजार मार्ग में हवय संगवारी हो। दोंदे खुर्द करके मोर गांव है, वहीं में रहिथंव। और कभी कभी मन करथे त बाहर में तको चल देथंव यार संगी साथी, तब फिर मोर गांव हरे दोंदे खुर्द करके। और तिही बुलाबे तुंहर घर चल दूँ भाई, खाए पिए बस ला देबे। जी, जी। दू टाइम बोकरा और तीन टाइम कुकरी, ओकर से ज्यादा नहीं खाऊँ संगवारी हो। देख सकथव पतला दुबला आदमी। नीलेश भाई, आप मन के सुने हो, आप मन के कि एक नवा फिल्म आने वाला है, आप मन के कका जिंदा है, ओखर बारे में का कहना चाहो? अब कका जिंदा है आने वाला है संगवारी हो, हमर हेमलाल भैया के प्रोजेक्ट हरे, तो लगभग वह दिसंबर से सितंबर के बीच में रिलीज होने वाला है। तो आप मन आहू, एक जबरदस्त मूवी है, जेमा आप मन ला बहुत सारा मिर्च मसाला कॉमेडी से भरपूर मूवी मिलही, कुछ कुछ एक्शन सीन भी हवय। तो बस आप मन पिक्चर में देखू तब पता चलही। बस अतने बताना चाहता हूँ कि मूवी जबरदस्त है, जेमा हमर मोर छोटे भाई नितेश कॉमेडियन हे, मोर बड़े भैया आर मास्टर हे, और हमर पवन गांधी जी हवय, और भी बहुत सारा कलाकार हे। तो आप मन मूवी देखो जरूर। वो नितेश कॉमेडियन आप मन के छोटे भाई है? मैं आप से बड़े हो लगत नहीं, छोटे हरे। अच्छा। ऐसने लगथे यार आजकल यार। वो कका जिंदा में है। संगवारी हो, एक बार ना हमन लइका रहेन ना, तो दोनों झन ना बेलन में घूमत रहेन, पता है ऐसे, तो ना बेलन के नीचे में दब गे रिहिस, तो ओकर थोड़ा हाइट है ना फैल गे। एकर वजह से ना वो बड़े लगथे। और मैं नहीं गिरे हूँ भाई, ओकरे सेती ना मैं बेलन में बैठबे नहीं करऊँ। हाइट बढ़ी त बढ़ी, लेकिन पतला उतला हो जाऊँ ना ऐसे करके। कका जिंदा है फिल्म में आप मन शायद फीमेल के काम करे शायद ओमा। हाँ, वो गाना है, फीमेल के काम नहीं करे हूँ। अच्छा। मैं तो मतलब कॉमेडियन के ही, बट हाँ, गाना में ना मैं, हाँ, इसने फीमेल के काम करे हूँ, जैसे कि गाना वाना में नहीं होथे, होली में बहुत झन ह लड़की बन के या तो फिर लेडीज बन के नाचथे, वैसे डांस वाला रोल करे वहाँ पास। लेकिन हाँ, मोर ऐसे रोल हवय कि ओमा मैं हाँ स्टूडेंट बने हूँ, गुपचुप बेचता हूँ, ऐसे कुछ कुछ सीन हवय, जेला आप मन मूवी में देखो, सितंबर या तो फिर अगस्त में रिलीज हो सकत है। अच्छा, और संगवारी हो, नीलेश भाई के एल्बम सॉन्ग भी बहुत अच्छा अच्छा आए है। तो एक बार नया अभी कौन से, हाल ही में कौन से सॉन्ग आए हैं नया? अभी ओ कथों गा मैं तो आए हवय, जे हमर भागवत साहू अंसारी जी के साथ में। हाँ, भागवत साहू भैया के प्रोडक्शन में आए हवय, जेमा सलीम सर हवय, सलीम अंसारी सर हवय, आर मास्टर भैया है, मैं हवं, तीनों झन मस्त करे हवन भाई, जतना हो सकथे अपन मन से। आर मास्टर भैया ला हिंदी बॉलीवुड तक में रोल मिला, काबर कि बहुत झन बोलथे ओला केस्टो मुखर्जी जैसे लगथे, मोला भी लगथे। केस्टो मुखर्जी जो है ना इंडियन लेवल में ना दरभा कैरेक्टर में, जैसे कि हमर आर मास्टर भैया छत्तीसगढ़ में वायरल है ना, उसी टाइप से ना केस्टो मुखर्जी करके जो बॉलीवुड लेवल में ना फेमस है। तो बस हमर भैया ल वहाँ तक लेके जाना है। नीलेश भाई, ये हमर फीमेल, आप मन के फीमेल फैन मन के कहना है कि आप मन के विवाह होए कि नहीं, शादी होए कि नहीं, पूछना चाहत है। मोर विवाह हो गए है और शादी के पता नहीं है संगवारी हो ऐसे। तो रिश्ता फिक्स हो चुके है, बहुत जल्द शादी होही, जेमा मैं आप सब झन ला बुलाहूँ। तोला नहीं बुलाऊँ भाई, थोड़ा मोट डांट हवा, ज्यादा खा देबे तो मोर पब्लिक मन बर नहीं बाची खाए पिए बर। करना है। हाँ, जिम उम जाबे ना तो बिल्कुल बुलाहूँ, सबसे पहली कार्ड तोला दूहूँ और लिखूँ पूरा परिवार, मत आहू ते अकेला बस आबे दादा, ऐसे के। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद नीलेश भाई कि आज आप मन हमन ला समय दे हो, अपन कीमती समय ला। बस आप मन धन्यवाद भाई, आप मन ला भी। चैनल ह बाढ़त रहे और आगे चल के अउ बहुत सारा फिल्म मिले आप मन ला। एकदम फिल्म करते जाओ, ऐसे ऊंचाई में पहुंचो कि पूरा जनता जनार्दन मन आप मन ला देखे तो एकदम मुड़ी टांग के देखे थे। बस आप सबके आशीर्वाद है, बस इसने मया दुलार बनाए रहू। तो संगवारी हो, भाई के चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो वीडियो ला, जितना भी वीडियो है भाई के वीडियो लाइक करो, शेयर करो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भाई के चैनल है सीएम भूपेश बघेल वाला नो है, सीएम व्लॉग हरे, तो जेला आप मन ला सब्सक्राइब करना है, वीडियो मन ला लाइक करना है और सब ला शेयर कर दू संगवारी हो, भाई मन ला जितना भी हो सके अपन तरफ से सपोर्ट दू। तो मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, बहुत बहुत धन्यवाद।